जवाहर नवोदय परीक्षा बर आज प्रदेश भर में अलग-अलग परीक्षा केंद्र में विद्यार्थी मन के परीक्षा के आयोजन करे गिस। यही कड़ी में गरियाबंद जिला के देवभोग ब्लॉक में भी पहली घांव जवाहर नवोदय विद्यालय में प्रवेश बर परीक्षा केंद्र बनाए गे रहिस हे। एमा देवभोग ब्लॉक के पांच परीक्षा केंद्र में करीबन 1000 छात्र मन परीक्षा में शामिल होइन, जेमे से 755 छात्र मन ही परीक्षा में आज उपस्थित रहिन हे। उहें करीबन 200 परीक्षार्थी मन अनुपस्थित रहिन हे। ब्लॉक मुख्यालय में परीक्षा केंद्र बनाए के बाद भी अतेक बड़े संख्या में परीक्षार्थी मन के अनुपस्थित होए ऊपर यहाँ के शिक्षा अधिकारी मन विचार करत हें। ये संबंध में विकासखंड शिक्षा अधिकारी देवनाथ बघेल ह बताइन कि इतना बड़े संख्या में विद्यार्थी मन के अनुपस्थित होए के पीछे स्कूल से भी कारण के बारे में जानकारी लेकर के एकर समीक्षा करे जाही। संगे संग परीक्षा के व्यापक प्रचार प्रसार करे के भी जरूरत हे। उहें पूरे विकासखंड में पांच परीक्षा केंद्र आवंटित किए गए थे। बॉयज़ हायर सेकेंडरी देवभोग, गर्ल्स हायर सेकेंडरी देवभोग, शिशु मंदिर देवभोग, डीएवी देवभोग और बीएचएन डोहेल देवभोग। इस प्रकार पांच आवंटित केंद्रों में 952 बच्चे नामांकित थे, जिसमें से 755 बच्चे उपस्थित हुए और 197 बच्चे अनुपस्थित रहे। विद्यार्थी मन के कहना रिहिस हे कि परीक्षा कुछ विषय में कठिन रहिस हे, लेकिन बाकी परीक्षा अच्छा रहिस हे। कठिन नहीं था, तो मेरा परीक्षा अच्छा गया। मेरे को हिंदी और मैथ्स अच्छा लगा और मानसिक योग्यता। मैथ्स का पेपर सरल था और बाकी सब थोड़ा-थोड़ा कठिन था और बहुत अच्छा गया पेपर। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।